संगवारी हो, ये वाला वीडियो म मैं आप मन ला बताहूँ कि सहभाज्य संख्याएं अउ सह अभाज्य संख्याएं काला बोलथे, ठीक है। सहभाज्य ला बोलथन हमन अंग्रेजी म कॉमन डिविजनल नंबर, ठीक है, अउ सह अभाज्य ला का बोलबो? कॉमन प्राइम नंबर, ठीक है। तो सहभाज्य, ठीक है, सहभाज्य संख्याएं वे संख्याएं जिनमें एक से अधिक उभयनिष्ठ हो, ठीक है, अधिक उभयनिष्ठ हो, सहभाज्य संख्याएं कहलाती है, ठीक है। तो एक से अधिक, ठीक है, का चीज के? गुणनखंड, ठीक है, गुणनखंड का उभयनिष्ठ हो, ठीक है। तो जइसे मान लेथन हमन ह काय, 8 ला लेथन, ठीक है। तो 8 म का चीज के भाग जाथे? 1 के भाग जाही, 1 अट्ठे 8 हो जाही, ठीक है। तो 1 आगे, ठीक है। अउ का चीज से जाथे? 2 चौका 8, 2 आगे। 4 से जाथे, 4 दूनी 8, ठीक है। अउ का चीज से जाथे? खुद 8 से जाथे। त ए ह का चीज ते, मन ह सब 8 के गुणनखंड है, ठीक है। अउ मैं आप मन ला दिखात हूँ, अब कोई संख्या ले लो, 10 ला ले लेथन, ठीक है, 10 ला। तो 10 म का चीज के भाग जाथे? 1 के भाग जाथे, 2 के भाग जाथे, 2 पंचे 10, ठीक है। अउ का चीज के जाथे? 5 के भी जाथे, 5 दूनी 10, अउ का चीज के जाथे? 10 के जाथे। तो देखो कि ये 1 इहू म हवय अउ ये 1 इहू म हवय, तो 1 ह तो सब्बे म रही, ठीक है, 1 ह सब म रही। तो एक से अधिक कहत हे, एक से अधिक उभयनिष्ठ गुणनखंड के, ठीक है, तो एमन सब गुणनखंड है। तो देख, ये 2 भी हवय अउ ये 2 भी हवय, मतलब एक से अधिक हो गए ना, दू दी ठो हो गए एमा उभयनिष्ठ, त ए ह सहभाज्य संख्या, ठीक है, हरे, ठीक है, अउ इहू हरे सहभाज्य संख्या, ठीक है। तो 10 अउ 8 ह आपस म सहभाज्य संख्या कहलाही, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब देखा, सह अभाज्य संख्याएं, ठीक है, अभाज्य मतलब भाग नहीं जावय तेन, तो बोलथे कि वे संख्याएं जिसमें केवल एक उभयनिष्ठ हो, सह अभाज्य संख्याएं कहलाती है, ठीक है। तो देखा, एक उभयनिष्ठ, ठीक है, जइसे मान लो कि 3 ला ले लो, ठीक है, तो 3 ह 1 से भाग जाही अउ 3 से भाग जाही, ठीक है, अउ का चीज ह जाही, 7 ह, ठीक है, जइसे 5 ला ले लो, तो 5 ह का जाही, 1 से भाग जाही अउ 5 से भाग जाही, ठीक है, अउ का होही, 1 ह 7 से भाग जाही अउ 7 ह जाही। मतलब ए मन ला देखा, ये तीनों संख्या ला आपस म, एमा सिर्फ केवल एक उभयनिष्ठ हो कहत हे, ते तीनों म एक उभयनिष्ठ हवय। तो एमन का है? एमन गुणनखंड है, है ना? काबर 1 तिया 3, 1 पंचे 5, 1 सत्ते 7, है ना? तो ये तीनों संख्या ला आप मन आपस म बोल सकत हो कि सह अभाज्य संख्याएं, ठीक है। कोई दू ठा भी ला ले सकत हो आप मन ह। तो ठीक है संगवारी हो, अगर जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, समझ म आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।